ज्वजलपा, झी सकसिनं हनेमाःम्ह हलिमय् ज्वः मदुम्ह छम्ह व्यक्तित्व, अले झीगु जीवित सम्पदा व जीवित इतिहास, शताब्दी पुरुष डाक्टर सत्यमोहन जोशीया वृत्तचित्र निर्माण ज्या न्ह्यानाच्वंगु छिकपिन्त जानकारी बिसें उकिया छुं छुं लूत थौं छिकपिनिगु न्ह्यःने न्ह्यब्वयाच्वना। सुभाय्। 13 5 दँ क्यंबलय् तक नं बांलाक पूवंक बांलाक स्पष्ट रूपं खँ ल्हाये मसः। ग्वाज्यः थें जुइ ला धकाः शंका का मांबौपिनि। 5 दँ दुबलय् आखः ब्वंके, ग्वलः, सिँया ग्वलः ज्वंकाः सलां चाहिँ ताःहाकः सलां छुताके ब्वंकाः, ग्वलकाय् चाहिँ ह्यंग्वलं चाहिँ फुक्क हाकुसे पानाः ज्वंकाः, जिमि बाःनं, जिमि पुरोहित धाःसां, गुरु धाःसां ब्रह्मबाजे दु। ब्रह्मबाजेथाय् स्वथ धइगु थन बखुंमाः थ्व जुल। स्वथय् यंकाः थ्व काय्‌यात न्हापां आखः स्यनेगु धकाः श्री पञ्चमी खुन्हु ओम नमो वागीश्वराय ल्हाः ज्वंकाः च्वका हःगु का। जय जगदीश्वर जय अविनाशी, जय जय भगवान करुणा राशि, शक्ति छ प्रभुको अपरम्पार, घुम्दछ जसमा सब संसार धकाः धइगु न्हापा श्लोक हे वःगु। क्लास 1 यात 9th class धइगु थाय्। अले अन मास्टरतय्‌सं दाये हःगु तसकं। न्हकुसः पुयाः वाथक ल्ह्वनाः दाये हःगु। सापय् ग्यानापुगु का। महन्त मास्टर धाल कि तसकं ग्यानापुगु मास्टर का। अय् जुयाः अन आखः ब्वने मफुत का जिं। दाये हःपिनिगु नां दु। व पारसमणि धाःम्हय्‌सिनं चाहिँ दायाः अन चौरय् थनिंगु 1990 सालय् भ्वखाय् चाहिँ बांलाक चाहिँ स्यू का। तर भ्वखाय् ब्वःम्ह जि महाराजगंजया गामय् थथे पेटी थथे च्वनाः हला। छम्ह चाहिँ झलकराम धकाः धाइम्ह पासा नाप खँ ल्हानाः गफगिफ यानाच्वनागु। व चाहिँ ग्वथालय् ग्वथालय् सासि जुयाः वयाच्वंगु। जि नं अन हे गामय् च्वनाच्वनागु, गफगिफ यानाच्वनाच्वनागु। न्ह्यःने अथे चाहिँ खाइगःसिमा, खाइगःसि सइ चाहिँ खाइगःसि चाहिँ न्यागू न्यागू जुल। बगेनाको धाःगु धाःगु जुल। अन चाहिँ छु छु, स्वांम्ह सिमा, सिमा थें न्यागू अजागु। व फुक्क प्याखं लूगु का। थुकिं थय्‌क वने, थुकिं थय्‌क वने हला। निम्ह न्हिलाच्वनागु, अतिकं न्हिलाच्वनागु। ओहो, स्व, स्व, गय् सिमा प्याखं लूगु, स्व, सिमा प्याखं लूगु। क्वःत ब्वयाच्वन, उखें थुखें अन धुरा दना वयाच्वन। छु जू थ्व हे? गय् गय् जुल धकाः धइगु भ्वखाय् ब्वःधि मस्यू। जिं चाहिँ हिस्टोरिकल इम्प्याक्ट अन कल्चर, मेम्हय्‌सिनं चाहिँ जियोग्राफिकल इम्प्याक्ट अन कल्चर, मेम्हय्‌सिनं socio economic impact on culture, छम्हय्‌सिनं लिंग्विस्टिक इम्प्याक्ट अन कल्चर, छम्हय्‌सिनं फोकलोरिक इम्प्याक्ट अन कल्चर धकाः यानाः व छगू लोक संस्कृतियात न्याम्हय्‌सिनं न्यागू किताब पिकासे यानि। अले व सालय् व न्यागू किताब च्वःपिं न्याम्हय्‌सित थनयागु दक्वसिया प्रतिष्ठामूलक मदन पुरस्कार का, न्याम्हय्‌सित पुरस्कार बिल का, न्यागू, न्याम्हय्‌सित दु। अले 47 सालय् न्हू संविधान दय्‌कल का। न्हू संविधान दय्‌कूबलय् नेवाः भाय् जक मखु, नेपाःया फुक्क भाय्‌यात राष्ट्रिय भाषा धकाः धायेगु यात का। थ्व नेपाली भाषायात लिथु हयेगु थें जक जुइ। छिमित चाहिँ कालबिल यायेगु अधिकार बी मज्यू। लेनदेन माने, दरखास्त तयेगु, येँतेँ यायेगुलिइ भाषायात उलि, व भाषायात थकाये मज्यू धकाः यासेंलि मुद्दा चले जुल, मुद्दा चले जुल। इमि व हे फेब्रुअरीइ मुद्दा त्याकल का। नगरपालिकायात नं बुकाबिल, मैथिलीत नं लगय् जूगु का थ्व। मैथिली भाषा नं इमिसं याये त्यंगुलिं व नं याये दइ मखु धकाः धाल। अय्‌जूगुलिं नेपाल भाषायात नं, मैथिली भाषायात नं यानाब्यूबलय्, ब्रेक तयाब्यूबलय् हानं भाषा आन्दोलन चर्के जुल का। चर्के जुल, थौं तकं चर्के जुयाच्वंगु दु। छम्ह साइदुल दुनिगु अतुत को तनिके व। डाक्टर सत्यमोहन जोशी धइगु ला, अब सकसिनं डाक्टर, डाक्टर, वासः याःसां डाक्टर मखु। व काठमाडौं युनिभर्सिटी, काठमाडौं विश्वविद्यालयं दकलय् न्हापां सुयातं मब्यूनिगु। डाक्टर अफ लेटर्स का थ्व, not PhD। Doctor of letters ब्यूगु हला। अकिं वइत विद्यावारिधि जक मखु, महाविद्यावारिधि धाःगु। सूर्द्यःया न्ह्यःने गथे अन्धकार।